कनादिल। शुद्धजीं नं शौनकादिकपिन्त बाखं कनादिल। थ्व प्रसंग खः, हे मनूत, धृतधन्वा राजायात जक अय् ज्ञान वइ कि झीत नं ज्ञान वयेमाःगु दु। गयो ज्ञान? अरे, थ्व नश्वर संसारयात जक, थ्व नश्वर सुखयात जक झीसं अनुभव कयाः आनन्द कयाच्वन धाःसा ला व सुख सुख हे मखु नि। गबलें गबलें झीत गयो जुइ धाःसा, झी यक्व ज्या याना, यक्व ज्या यानाच्वन धाःसा, घौछि फ्यतुल धाःसा गयो आनन्द वल धाइ नि। व छु ले धाःसा यक्व दुःख सियागु परिणाम चाहिँ फ्यतुबलय् सुख वःगु खः। खला, न्हिच्छि ज्या यानाच्वनेबलय् बहनी वनाः लासाखय् द्यनेबलय् आनन्द वल धाःसा व धाइ कि गयो आनन्द वल धाइ नि। व धयागु दुःखया फल खः सुख। तर वास्तविक व चच्छि न्हिच्छि, चच्छि न्हिच्छि द्यन धाःसा ला व आनन्द वइ मखु। फ्यत जक फ्यतुयाच्वन धाःसा नं जं स्याइ, तुति स्याइ, आनन्द वइ मखु। नत जक नयाच्वन धाःसा नं शरीर नं कष्ट जुया वइ। नत जक नया नं च्वने फनि मखु, द्यन जक द्यना नं च्वने फनि मखु, फ्यत जक फ्यतुया नं च्वने फइ मखु, ब्वाँय् ब्वाँय् वन जक ब्वाँय् ब्वाँय् नं वने फइ मखु, छेँय् जक नं च्वनाच्वने फइ मखु, पिने जक नं च्वनाच्वने फइ मखु। छेँय् च्वनाच्वन धाःसा पिने गबलय् वानेगु थें जुइ, पिने वान धाःसा नं गबलय् छेँय् वानेगु थें जुइ, यक्व ब्वाँय् वन धाःसा नं गबलय् सुंका च्वनेगु थें जुइ, यक्व सुंका च्वन नं गबलय् दना वनेगु थें जुइ। फ्यतुयाच्वंसां दने मन दइ, दनाच्वंसां नं फ्यतुये मन दइ, द्यन जक द्यनाच्वंसां दने मन दइ, दन जक दनाच्वंसां द्यने मन दइ। अय् शरीर न जक नयाच्वंसां नं मज्यू, मनसिं नं मज्यूगु अय् शरीर ज्वना वयागु दु। अय्‌जूगुलिं व धृतधन्वा राजायात पूर्वजन्मया बाखं कनादिल। सुनं? भगवानं, यानि वाल्मीकि ऋषिनं वयात छ पूर्वजन्मखय् सुदेव नामयाम्ह ब्राह्मण खः। अय्‌जूगुलिं छं चाहिँ नि छु जुल धाःसा छंगु शरीर सन्तान मरुया, सन्तान मरुया दुःख जुयाच्वन। अय्‌जूगुलिं झीत नं संसारय् परिवार नं माः, सन्तान नं माः, सुख नं माः, दक्वं हे माः। तर नं गय् परिवार व गय् सुख सम्पत्ति माः ले धाःसा सत्य माता पिता ज्ञानं धर्म भ्राता दया क्षमा, अले दया चाहिँ नि, दया, सत्य माता पिता ज्ञानं धर्म भ्राता दया सखा शान्ति पत्नी क्षमा पुत्रः सदैव मम बान्धव्यम्। अय् माः मनूतय्‌त सत्य चाहिँ मां, ज्ञान चाहिँ पिता, धर्म चाहिँ दाजुकिजा, अले दया चाहिँ नि पासापिं, पासापिं चाहिँ दया याइपिं माः छु। लालापिन्त पासा दय्‌के मज्यू हं। थः नं दुबय् जुइ हं, पासापिन्त नं दुबय् याइ हं छु। अय्‌जूगुलिं गीताखय् भगवानं धयादिल, निर्मानमोहा जितसंगदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामा द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंगैर्गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्। संगत गय् याये माले धाःसा, संगत कीजे साधु की कभी निष्फल न होए, लोहा पारस परस्ते सो भी कंचन होए। संगत सुया यायेबलय् धाःसा नि, संगत धयागु चाहिँ नि बांलाःम्हस्या याये माः छु, बांमलाःपिनि संगत याये मज्यू हं। संगत कीजे साधु की कभी निष्फल न होए, निष्फल जुइ मखु। लोहा पारस परस्ते, लोहा धयागु चाहिँ नि फलाम, नःयात पारसमणिं नं थिल धाःसा नः लुँ जुया वइ। अय्‌जूगुलिं झी नं बांलाःपिनिगु संगत यायेमाः। गय्‌पिनिगु संगत यायेमाः? गुरु कंचन, गुरु पारस, गुरु चन्दन प्रणाम, तुम सतगुरु दीपक भयो, कियो मोहे आप समान। गय्‌पिनिगु संगत यायेबलय् धाःसा एकदमै निस्वार्थ प्रेम याइपिं मनूतय्‌गु संगत यायेमाः। गुरु कंचन, कंचन धयागु चाहिँ गय् धाःसा लुँयात 16.5 पटक चाहिँ नि मिखय् तयाः 10 खुक, 10.5 खुक तक चाहिँ नि मिखय् तयाः गाले यात धाःसा व लुँयात कंचन धाइ। गुरु कंचन, गुरु पारस, पारसमणिं नं चाहिँ नि नःयात लुँ दय्‌के फु। अय्‌जूगुलिं पारसमणि थज्याःपिं गुरु माः, कर्पिन्त दया याइपिं, कर्पिन्त कृपा याइपिं, हला। तेरी कृपा जब हो जाती है, सुख खेती हरियाती है। छम छम बरस रहे नयन, तेरे चरणों में पिया लागे लगन। ऐसी कृपा हो मनमोहन, तेरे चरणों में पिया लागे लगन। अन न्यंपिं पासापिं मां, छु झीत नि चाहिँ नि गुरु कञ्चन, गुरु पारस, गुरु चन्दन प्रणाम। चन्दनया वृक्ष धयागु न्ह्याबलें नं मग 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 बासना वइ नि। थ्व स्वां गयो मग मग बासना वः। थन भक्ततय्सं क्वखाय्का ब्यूगु स्वां गयो मग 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 बासना वइ। दुने तं पिहां वः धाःसा नं व स्वांखं यानाः हे तं गन वनी गन वनी छु। अय्जूगुलिं स्वां क्वखायेगु धयागु नं भाग्य हे खः। अले छिकपिन्सं व स्वां थ्वयाः स्वां उनेबलय् नं मग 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 बासना वइबलय् ला तं धयागु ला गन बिस्युं वनी गन बिस्युं वनी। अय्जूगुलिं स्वांया संगत यायेमाः नि। संगत कीजे पुष्प की, कभी निष्फल न होए, लोहा पारस परस्त है, सो भी कंचन होए। अय्जूगुलिं झीत चाहिँ झीगु जीवन चाहिँ नि पवित्र जुइगु लागि सत्कर्म यायेमाः झीसं। स्वयादिसँ। अय्जूगुलिं झीत चाहिँ धर्म चाहिँ नि छु माः, मान थन्यमा माः छु। धर्म धकाः ला न्ह्याम्हसिनं नं धाइ खला। न्ह्याम्हसिनं नं धाइ, गय्‌पिन्सं नं धाइ धाःसा हस्पिटलय् बिमारी वयेमा धकाः धूपबत्ती याइपिन्सं नं धर्म हे याइ हं छु। तर छु धर्म याइ धाःसा जिगु हस्पिटलय् बिरामीत वयेमा प्रभु धकाः फ्वने हं। अब व चाहिँ नि बांलाउ ला बांमलाउ ला जिं मस्यू ला, तर फ्वने हं छु धूपबत्ती यानाः। अले व मांस मीपिं दु नि, मांस मीपिन्सं नं जिमिसं प्यमा न्यामा पशुयात बध याये दय्का प्रभु धकाः नं फ्वने हं छु, ग्राहक तक वय्का धकाः नं। अय्जूगुलिं शास्त्रय् च्वयातःगु दु, अय् कर्म याये मज्यू, धर्मया नामयात अधर्म याये मज्यू। अधर्मं धर्ममिति या मनसा तमसा वृत्ति सर्वथान विपरीतां स बुद्धि सा पार्थ तामसी। हे अर्जुन, धर्मया नामखं अधर्म कर्म याये मज्यू। अय्जूगुलिं अधर्म कर्म यात धाःसा झीत पाप लगे जुइ। अय्जूगुलिं गय् धर्म यायेमाःगु दु, मान थन्यमा हं। मान थन्यमा धर्म, मान धर्म चाहिँ नि मान थन्यमा, मान नं चाहिँ थः चाहिँ नि छ जुया वसः 12क 14क ति चाहिँ नि सुया फय् माःसां नं थःगु लागि वसः मन्यासें मचातय्गु लागि वसः न्याइ हं छु। मोनीबलय् गुबलें गुबलें वइबलय् अले छन्त म्वाः ला, म्वाः जितः मस्तय्त दुसा गाः। मचातय्त मां नं उलि माया याइ हं। नयेगु हे छेँ मरुसां नं न्ह्याक्व हे थः प्वाथय् पितासां नं मस्तय्गु लागि बाहेक थःगु लागि सोचे याइ मखु हं। मां धयापिं अन न्यंपिं हं छु। अय्जूगुलिं मां नं गबलें नं कर्पिनिगु लागि मां नं दुःख भाव गबलें बी मखु हं। मां धयाम्ह धरती, मां धयाम्ह गंगा, मां धयाम्ह वनदेवी, मां धयाम्ह चाहिँ नि धरती मां खः। अय्जूगुलिं धरती मातायात न्ह्याक्व न्हूसां छाय् न्हुयाव धाइ मखु, न्ह्याक्व थुखे याःसां छाय् थुखे यानाव धाइ मखु, न्ह्याक्व धरती मातायात झीसं क्वाः क्वाः याःसां जितः छाय् कष्ट बियाव धाइ मखु। झीगु लागि न्ह्याबलें नं परोपकार बी। अय्जूगुलिं वय्कःयात मां धाउ, धरती मां धाउ। अय्जूगुलिं धरती मां जू जुयाः मांयात धर्मया संज्ञा बियादिल ला, मां चाहिँ धर्म थें हं। अले मस्त बांमलाप लँय् वनी ला धकाः चाहिँ बार बार चाहिँ नि बानं चाहिँ पितानं चाहिँ व चाहिँ ज्ञान छु, ज्ञानखं चाहिँ सचेत बियाच्वनेमाः छु। थ्व दिमागयात नि व ड्राइभिङ याइपिसं नं भतिचा लँस्यन धाःसा ला गाडी पल्टे जुइ नि। अय्जुयाः दिमागं नं धाइ हं, छ बांलाउ लँ हुने धाइ हं छु दिमागं नं। वयात ब्रेक नं धाइ नि गाडी चलाइबलय्। अथे थें तुं धृति क्षमा दम स्थेय शौच इन्द्रिय निग्रह धि विद्या सत्यम क्रोध दशकम धर्म लक्षणा। परहित सरिस धर्म नहीं भाई, परपीर सम नहीं अधमाई। धर्म धर्म की हकीकत कही नहीं जाती, मुख से कही तो जाती है, पर समझाई नहीं जाती। धाउ छु ले धाःसा म्हुतुं चाहिँ धर्म धर्म धाये फइ, तर धर्मयो सिद्धान्त छु ले? धर्मयो सिद्धान्त, धर्मयो नीति छु ले धाःसा छिकपिन्सं भगवान बुद्धयो नं बाखं न्यनादी। पञ्चशील धर्म, धर्मयो नीति छु? पञ्चशील पालन ला, झीसं नयेगु परहेज, त्वनेगु परहेज, बांलाःगु कर्म यायेमा, थ्व बांमलाः व बांलाः थुके फय्केमा, उइत धाइ धर्म। धर्म नं, धर्म की हकीकत समझी तो जाती है, मगर समझाई नहीं जाती। अय्‌जूगुलिं धर्म खँ झीत धर धयागु ज्वनेगु, मं धयागु थःथःम्हं। अय्‌जुयाः सुदीप ब्राह्मणयात छु धर्म जुल? सन्तान प्राप्ति यायेगु धर्म वल। गय् यानाः सन्तान प्राप्त यायेगु धयागु मति वल। अय्‌जूगुलिं सत्य माता पिता धर्म, ज्ञान भ्राता, आः चाहिँ नि दाजुकिजा नं झीत रक्षा यायेमा, छेँ परिवारयात रक्षा यायेमा, दाजुकिजा मन्त धाःसा मस्तय्त, तःकेहेँपिन्त, छेँ परिवारयात सुख वइ मखु। अय्‌जूगुलिं झीत माः। अले दया सखा, साथी पासापिसं धयागु चाहिँ न्ह्याबलें नं बांलाःगु लँ जक क्यनीपिं पासापिं माः जु। बांमलाःगु लँ क्यनीपिं पासापिं जुल धाःसा थः नं फसय् जुइ, मेपिन्त नं फसय् याइ हं। गथे धाःसा नि व जेलय् च्वंपिं मनूतय्‌सं नं छु धाइ हं धाःसा नि, जेलय् च्वं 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 जेलय् च्वंपिं पासापिं जुइ हं छु। जेलय् नं पासापिं जुइ हं। अले जुलकिं अले पासां धाइ हं, जि हानं नापलाः वये ने छन्त धाइ हं छु। जेलय् नं हानं नापलाः वये धयागु दइ ला? खला? जि वनेत्यनागु दु, जि थौं जेलखं मुक्त जुल। जि हानं वये ने पासा, पीर काये मते। छ न्यदा च्वनेगु बाकी दनि, जि तुरन्त छगू मखु याना वये ने हं। का स्वयादिसँ। अय्‌जूगुलिं अय्‌पिं पासा दय्‌के मज्यू हं छु। जि दु हे दुनि, छ जेलय् च्वन धकाः छाय् पीर कयागु? जि नं हानं मखु ज्या याना वये वये नि धाइ हं। अय्‌पिं नं पासा दइ हं। अय्‌पिं पासा दय्‌के मज्यू। अय्‌जूगुलिं पासा धयापिं बांलाःगु लँ क्यनीपिं जक पासा दय्‌केमाः। अय्‌जूगुलिं गय्‌पिं पासा दय्‌के माल? न्ह्याबलें नं बांलाःगु लँ क्यनीपिं। भगवान कृष्णया पासा सुदामा। कृष्णं नं सुदामायात गुलि कृपा यानादिल। खला, विश्वकर्मायात धयाः छखा जक छेँ मखु कि गाउँवासी दक्वसिया छेँ दय्‌काबिल। सुदामाया पत्नी सुशीलाया इच्छा अनुसार। अय्‌जूगुलिं थः जक दय्‌कां मगाः, सकसियां दय्‌काबीमाः धयागु सुशीलाया भाव वल। विश्वकर्मा भगवानं पुरा गाउँ छेँ दय्‌काबियादिल। अय्‌जूगुलिं पासा धयापिं चाहिँ अय्‌पिं माः। थः नं दुबय् मजुइपिं, दुबय् जूम्हसित नं साला कयाः सत्मार्ग क्यनीपिं, खला, अय्‌पिं माः। अय्‌जूगुलिं सदवे मम बान्धवे शान्ति पत्नी क्षमा पुत्र। आः सन्तान ला माः, न्ह्याम्हसित नं माः, तर गय्‌बलय् सन्तानया भाव तयेमाः। झी धाइ नि, वा वल कि वा पुसा तयेमाः धयाथें दु। ला, वा वःबलय् वा पुसा तयेमाल, तरकारी ह्वले सिजनय् तरकारी ह्वलेमाल, दक्वसिया साइत माः। अले सन्तान दय्‌केगु भावखय् नं साइत माः छु। साइत माः। छगू प्रसंग दु। दितिं छु धाल धाःसा कश्यप ऋषियात, हे स्वामी, जितः सन्तान माल, सन्तान बियादिसँ धाःबलय्, ए दिति, थ्व सन्ध्याकालीन सन्तानया सुखया चाहना यायेगु धयागु, इच्छा यायेगु धयागु, थ्व चाहिँ नि छु खः, राक्षस प्रवृत्तिया सन्तान जन्म जुइ, राक्षस जक जन्म जुइ धाःबलय्, मखु, मखु, जितः आः हे माल, जितः आः हे, जितः ऋतुदान बियादिसँ, जितः सन्तान दान बियादिसँ धाःबलय् ला सन्ध्याकालीनय् सन्तानया भाव तल धाःसा राक्षस जन्म जुइ धाःबलय् गज्याःम्ह राक्षस, कर्पिन्त स्याइपिं, कर्पिन्त दुःख बीपिं, बलवान चाहिँ असाध्यै बलियो जुइ ला, तर कर्पिन्त दुःख बीपिं धाःबलय् दुःख बीपिन्सं छु जुल धाःसा, जितः दुःख जूसां, दुःख बीमाः जूसां ज्यू, तर जितः माःगु दु सन्तान आः हे माल। जुनि झीसं नं समय स्वयाः धर्म यायेमाः, समय स्वयाः कर्म यायेमाः, समय स्वयाः पाठ पुजा यायेमाः, समय स्वयाः म्वः ल्हुयेमाः। न्हिनय् बँपु वल धाःसा न्हापा न्हापा छु धाइ नि, ए छ चान्हय् छु छु न्ह्यः वयाच्वन ला छु धाइ नि। आः धकाः मनूतय्‌सं गुइले बँपुइ, गुइले बँपुइ खला। तर न्हापा ला झी ब्रह्ममुहूर्तखय् बँपुइगु चलन खला। भगवानयात स्वागत यायेगु खः नि बँपुइगु धयागु। छेँ सफा यायेगु धयागु अतिथि सत्कार जक मखु कि झी ब्रह्ममुहूर्तखे द्यःया झीगु छेँय् झाइगु जुयाः द्यःयात स्वागत यायेगु लागि झीसं बँ पुइगु खः नि। खला, अय्‌जुयाः पुरा बँ इलाः, खला, पुजापाठ यानाः गुलि आनन्द वइ नि मांपिन्त, खला, अय् कर्म, अय् संस्कार। अय्‌जूगुलिं शान्ति पत्नी चाहिँ नि, शान्ति पत्नी, अले चाहिँ नि क्षमा पुत्रः सदैव मम बान्धवे। थ्व खुगू गुण दुपिं मनूत माः छु। न्ह्याबलें नं श्रीमती न्ह्याक्व श्रीमान पिने ज्या याना वइबलय् गुलि तनाव जुइ, खला, गुलि तनाव जुइ। छेँय् वइबलय् दक्वं तनाव वयाः श्रीमतीत कुबिकल धाःसां नं मुसु मुसु न्ह्यलाच्वनीम्ह श्रीमती माः छु। अय्‌जूगुलिं शान्ति छु। अय्‌जूगुलिं शान्ति, शान्ति, शान्ति धाइ नि खला। अय्‌जूगुलिं छाय् छेँय् नं पिने ला नं मि ज्वनावल, छेँय् च्वंम्ह मनू नं मि हे जुयाच्वन धाःसा ला अले बर्बाद जुइ जुइ नि, भस्म याइ याइ नि। अय्‌जूगुलिं छेँय् च्वंम्ह ला कुल जुइमाल, शान्ति जुइमाल। अय्‌जूगुलिं थन सुदेव ब्राह्मणं सन्तान फ्वन भगवान श्री नारायण द्यःयात। निजलोकं परित्यज्य भगवान भक्तवत्सलम्। वय्‌कः भगवान झायादिल, भगवानं सुदेव ब्राह्मणयात न्यनादिल, हे ब्राह्मण देव, छन्त छु माल धाःबलय् जितः सन्तान मरु, छेँ स्वइपिं सुं मरु, थुलिमछि सम्पत्ति कमय् याये धुन, सम्पत्ति रक्षा याइपिं सुं हे मरु। स्वयादिसँ, कर्पिनि काय्‌यात ब्यूसां ज्यू नि ला, सम्पत्ति रक्षा यायेत काय् हे माल, कयादिसँ। आः सम्पत्ति रक्षा याइपिं मन्त, छेँ शून्य जुल, सन्तान मरुया दुःख जुल। छछाः थेक्क जानेबलय् नं मस्तय् व चुलबुले चुलबुले स्वभाव, अले व मधुर मधुर बानी न्यने दःसा गय् आनन्द वइ। जितः छम्ह सन्तान बियादिसँ प्रभु धकाः बिन्ति यात छु। भगवानं धयादिल, हे सुदेव ब्राह्मण, छंगु कर्मखय्, छंगु भाग्यखय्, छंगु थ्व जुनिखय् सन्तानया भाग च्वयातःगु हे मरु। स्वयादिसँ, आः ला सिमां कुतः वः थें, पहाडखं थिचय् याः थें, समुद्रखय् दुबय् जू थें, मिया दुने दुहां वन थें पीडा जुल वइत। सुत सुदेव ब्राह्मणयात द्यःया दर्शन जुयाः झन मनय् शान्ति वइ धयागु ला अशान्ति, अशान्ति वल बा, का छु याये मखुथें जुल। छु याये, छु याये, छु याये, छु याये, छटपटी जुल। अय्‌जुयाः हे प्रभु, जि आः थ्व संसार त्याग यायेगु जुल। जितः मयल थ्व जिन्दगी। जितः दक्वसिनं सन्तान मरुम्ह धाइ, निसन्तान धाइ। अय्‌जूगुलिं दुःख जुल, जितः सन्तान बियेगुसा बियादिसँ, नत्रसा जि प्राण त्याग यायेत्यन। भगवानं धाल, आसे आसे, विकल्प दु, पीर काये मते। छगू न छगू उपाय वइ छिमित। छं पीर काये मते, मनय् छं शान्ति या। छं चाहिँ एकदम लामो सास ताने न, लामो सास फेरे या। छन्त चाहिँ नि आनन्द वइ। पीर काये मते, घौछि जिगु बांलाक खँ न्यँ। खला, आत्मदेव ब्राह्मणयात नं वइत सन्तान भाग्यखय् च्वयातःगु मरु, तर व सन्तं फल बियादिल। अले व फल यंकाः श्रीमतीत बिल। श्रीमतीं नं यंकाः चाहिँ नि साँयात नका बिल। गोकर्णक जन्म जुल। ला, अय्‌जूगुलिं व गोकर्ण जन्मे जुल, गोकर्णया जन्म जुल। धर्म भजस्व सततं त्यज लोकधर्मं सेवस्व साधु पुरुषां जहि काम तृष्णां अन्यस्य दोषगुणा मा स्युः मुक्ता सेवा कथा रसमध्ये निरन्तर पिबतम्। वय्‌कः गोकर्णयाके खालि ज्ञान हे ज्ञान, ज्ञान हे ज्ञान वल। छाय् गौमाताया शरीरखं जन्मे जूगु जूसां नं न्हाय्‌पं न्यंगु जक साँयागु, ख्वाः तुति दक्वं मनूयागु। ला गोकर्ण। अय्‌जुयाः आः चाहिँ नि भगवानं वय्‌कलं धयादिल, भगवान श्रीहरिनं, छन्त नं जिं सन्तान ला बी, तर गय् याना बियेगु जिं छन्त, छंगु ला सप्त जन्मेषु नास्ति नेति। सात जन्म तक सन्तान हे च्वयातःगु मरु, जिं छु याये वा? छन्त च्वयातःगु मरु, मरय्‌काः नं छन्त गय् याना सन्तान बियेगु, बिये ला बियेगु, तर छं बियागु चिज सदुपयोग याइ ला मयाइ ला? का स्वयादिसँ। ला न्ह्यागु चिज नं दयां जक मज्यू नि, रक्षा नं यायेमाः नि। अय्‌जूगुलिं झीत शास्त्रखय् धयातःगु दु नि, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्ण सुख दुःख ते तथा आगमापायिनो नित्या तांस्तितिक्षस्व भारत। झीसं न्ह्यागु चिज नं दयां जक मज्यू, उइत रक्षा नं यायेमाःगु दु, संरक्षण नं यायेमाःगु दु। आः छु यायेगु का? छन्त गय् यानाः सन्तान बीगु? खला, छ चाहिँ नि सन्तान ला फ्वन, तर जिं गय् यानाः सन्तान बीगु? भगवानं धयादिल, छन्त सन्तान मब्यूसां मज्यू ला धकाः न्यन। मदुक्क हे मगाः, जितः सन्तान माल, आः हे माल, आः हे माल, आः हे माल। भगवानं धयादिल, छं पुरुषोत्तम भगवानया भक्ति या, साधना या, प्रार्थना या, अले छन्त सन्तान दइ। तर छं थ्व थ्व विधि या। अय्‌जूगुलिं झीसं नं गुबलें गुबलें कुण्डलीके स्वयेबलय् पाँचौं स्थानय् सन्तान मच्वयातये नं यः। मच्वयातल धाःसा आः छु यायेगु का, सन्तान ला माल। गुलिसिनं गनेद्यःया भक्ति यानाः सन्तान प्राप्त याइ, लड्डु व दुबो चढे यानाः ला सन्तान प्राप्त याइ। गुलिसिनं कृष्ण भगवानयात प्रार्थना याइ। आः जस्तै दक्वं द्यःतय्‌सं नं ला अथे सन्तान, कुन्ती मातां नं ला पाँच पाण्डवयात थःम्हं हे बुकू मखु नि, सन्तान च्वयातःगु मदु, वय्‌कःपिनिगु भाग्यखे नं च्वयातःगु मदु। अले वय्‌कलं चाहिँ नि, आः भगवानं चाहिँ नि वय्‌कःयात, ऋषिमुनिनं वय्‌कःयात छगू मन्त्र बियादिल। छन्त सन्तान माल धाःसा मन्त्र वाचन या। थ्व सन्तान प्राप्तिया लागि जितः पुत्र प्राप्त जुइमा धकाः छं मन्त्र वाचन या। अले छन्त प्राप्त जुइ धकाः वय्‌कःयात ऋषिमुनिनं मन्त्र ला बियादिल, तर वय्‌कःयात शंका वल छु, ब्याहा हे मजूबलय् शंका वल छु कुन्तीत। गयो शंका वल, थ्व मन्त्र सिद्ध खः कि मखु छकः परीक्षा याये माल। गबलें नं गुरुपिसं ब्यूगु मन्त्रयात शंका याये मज्यू। ला, गुरुपिसं ब्यूगु मन्त्र शंका याये मज्यू। कुन्तीं नं शंका यात, ब्याहा हे मजूनि, खः कि मखु छकः ध्यान यानाः स्वये माल धकाः मन्त्र वाचन यात ला। धर्मराज युधिष्ठिर जुयाः वल, पवन चाहिँ नि वायुदेव चाहिँ नि भीम जुयाः झाल ला, अले चाहिँ नि इन्द्रदेव चाहिँ नि अर्जुन जुयाः वल, अले माधवी वय्‌कःया कान्छी रानी व राजाया ला वय्‌कः पाण्डुया कान्छी पत्नीयात ध्यान या, छं नं सन्तान वये नं यः, मवये नं यः धकाः धयाबिल। अले नकुल व सहदेव वल। जबकि विवाह हे मजूबलय् पहिला नं वय्‌कलं ध्यान यानाः सन्तान प्राप्ति याःगु व सु धाःसा कर्ण। ला, कर्ण ला ब्याहा मजूबलय् वं ध्यान यानाः ब्यूगु जुल। सूर्यद्यः नं वय्‌कःयात मन्त्र वाचन याःबलय्, मन्त्र वाचन याःबलय् ला ब्याहा हे मजूनि, मन्त्र वाचन यानाबिल, सूर्यद्यः नं कर्ण वय्‌कःयात दान बियादिल। आः प्वाथय् मचा वल, ब्याहा मजूनि। अले मचा आः पासापिसं सुचुका यंकाः मचा बुकाः व मचायात बाक्साखे तयाः खुसि उइका बिल। अले व चाहिँ नि धोबीतय्‌सं ला, धोबीतय्‌सं सुत परिवारतय्‌सं व मचायात यंकल। अय्‌जुयाः कर्ण सुतपुत्र जुल। तर सन्तान ला सूर्यपुत्र खः नि कर्ण। सूर्य कुन्ती पुत्र खः नि ला। तर छु जुल, कर्णं नं मांबा गबलें ख्वाः स्वये मखान। स्येगु टाइमय् जक कुन्तीं नं धाल कि छ जिगु काय् खः। पहिला मधाः, आः युद्ध याये माल, छाय्‌धाःसा दक्वं किजापिं सीगु जुल। कर्ण थें बलियो सुं हे दइ मखु, सूर्यपुत्र, सूर्य थें तेजस्वी कर्ण। अय्‌जुयाः चाहिँ नि कर्णं नं धाल, मां, यदि जिगु किजापिं खःसा जि सिनाबी, जिगु किजापिन्त जीवन दान बी जिं, जि सिनाबी, पीर काये म्वाः धकाः कर्ण सिनाबिल। खला, अय्‌जूगुलिं धयागु छु ले धाःसा सन्तानया लागि अपेक्षा तइम्ह पति कुन्ती मातां नं छगू जीवनय् भूल यानादिल। जिगु काय् दइ कि मदइ पहिले परीक्षा याये माल धकाः ब्याहा मयाःबलय् परीक्षा यानाः सन्तान प्राप्ति यात। अय्‌जूगुलिं भगवानं झीत नं माःगु चिज दक्वं बी भगवानं, तर झीसं फ्वने सय्‌के माः। प्रभुं नं ला बी झीत, झीसं फ्वने सय्‌के माल। अय्‌जूगुलिं प्रभुं नं छन्त माःगु चिज दक्वं बी धाःगु दु, तर भगवानं छु धाइ धाःसा छिमिसं फ्वनी मगाः मगाः चिज फ्वनी वं छु। गुलिसिनं छु फ्वनी, गुलिसिनं छु फ्वनी खला। फ्वनी फ्वनी, तर थःत उपयोग मवइ। जिं छिकपिन्त धया नि, भस्मासुरं छु फ्वन, सकसित भस्म याये फय्‌का धकाः फ्वन खला। अय्‌जुयाः व हे भस्म जुइ माल खला। होलिकां नं छु फ्वन, फ्वंगु ला वं अग्नियात रक्षा यायेगु लागि फ्वंगु खः, तर कर्पिन्त अग्नि फ्वनाः थःथम्हं चाहिँ नि मिखय् तयाः, जितः मिं थी मखु, तर थ्व भक्त प्रह्लादयात चाहिँ मिखं थुइत थ्व सिना वनी धकाः मुलय् तौ, तर थःथम्हं भस्म यानाबिल वं हे। छु जुल? मिखय् ह्वलिकाः सित। खला, अय्‌जुयाः ला ह्वले पूर्णिमा मानय् याना। भगवानं छु बी धाःसा गबलें कर्पिन्त दुःख ब्यू चिज बी मखु हं छु। अय्‌जूगुलिं फ्वने सय्‌केमाः झीसं, फ्वने सय्‌केमाः। महाप्रभुं चाहिँ भगवान श्रीकृष्णके छु फ्वन धाःसा महाप्रभु प्राणनाथजीं, हे प्रभु, तुम दुलाह मैं दुलहिन, और न जानौं बात, यस कस सेवा करूं सब अंग साक्षात। जितः मेगु छुं हे म्वाः प्रभु, जितः छि दुसा गाः। आर्त जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ। गुपिं मनूत आतय् जुयाः हे भगवान धाइ, गुपिं मनूतय्‌सं ला गबलें भगवान नाम मकाइपिं मनूत दु हं छु। भगवान हे मरु, Where is God? No God is here धाइ हं छु। गन दु भगवान, भगवान धाइपिं, भगवान सगवान सुं नं मरु धाइपिं नं दु हं। तर छन्हु भ्वखाय् ब्वल हं छु। अले अबलय् लाकाः चाहिँ छेँ दुने च्वनाः, "Oh my God, oh my God, oh my God" धाल हं छु। पहिला चाहिँ "Where is God? No God is here" धाइम्ह मनुखं भ्वखाय् ब्वःबलय् चाहिँ छेँ च्वने मफयाः "Oh my God, oh my God" धाःथें पिहां वल हं छु। अय्‌जूगुलिं द्यः धाइपिं आपतय् चाहिँ याद याइ हं छु। म्हुतुइ नाम हे मवःपिं मनूत, जि 72 सालय् भूकम्प वःबलय् छगू थाय् कार्यक्रम यानाच्वनागु, जिं सायद छिकपिन्त धाये नं जिल। कार्यक्रम यानाच्वनागु, बाखं न्यँ झासँ धाये फुर्सद हे मरु, बरु दान दक्षिणा भतिभति छाया ब्यु धकाः चाहिँ ध्यबा छ्वया हल। मनूत बाखं न्यँ मझाः, स्वयादिसँ ला। कन्हय् बाखं सिधयु जुल, 6 दिन जुयाच्वंगु जिगु बाखं ला। कन्हय् बाखं सिधयु, 6 दिन जुयाच्वंगु बाखं कनाच्वनागु, ठ्याक्क 12 बजे भ्वखाय् ब्वःबलय् ला दक्वसिया छेँ दुने गुपिं छु जुल, गुपिं छु जुल। तर जि चाहिँ नि व पाटनखय् मच्छेन्द्रनाथ 200 वर्ष पुरानो मन्दिरय् चाहिँ आराम कयाच्वनागु ला। व दिने भचा जितः नं सुथय्‌लिसें थाकु थें थाकु थें जुयाः आराम कयाच्वनागु, होश हे मवः द भूकम्प वःगु। 200 वर्ष पुरानो मन्दिरय् दुने द्यनाच्वनागु ला। पिने मच्छेन्द्र द्यः चाहिँ थेक क्वय् बाँय् थियाः नं थेक च्वय् थाहां वन, हानं थेक क्वहां नं थेक च्वय् थाहां वन कने। उलिमछि भ्वखाय् ब्वल, जिं मथू छु जिं। मस्त गहिरो आनन्द भगवानं गन यंकादिल, यंकादिल, जिं मस्यू। तर गुलि मनूत व बाखं न्यँ खुन्हु तक मझाः, व भूकम्प वये धुंकाः ला छेँय् च्वने मफु। दक्वं वये पण्डाल दुने। कन्हय् खुन्हुलिसें, कन्हय् कंसा अन हे द्यनेगु, अन हे नयेगु, अन हे च्वनेगु, छाय्‌धाःसा आ भ्वखाय् ब्वल, ततःखागु छेँ, न्याखा, न्यागू तला, छ तला, सु च्वने फइ? कन्हय् खुन्हु नं वये वल, 1 बजे, हानं 29 गते नं वल, अले पण्डाल दुने, आ भजन कीर्तन याये म्वाल ला अले, सकलं झाल अले भजन यायेत। म्हिगः तक मलाः धकाः ध्यबा छ्वयाहःपिं नं अन वयाः भजन याये माल। खः कि मखु? अय्‌जूगुलिं "Where is God? No God is here" धाइपिं नं "Oh my God" धकाः झाये माल। धइ छु ले धाःसा प्रभुया भक्ति यायेत आपतय् जक मखु, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ एक भक्ति विशेषित। भक्ति यायेत धयागु आपतखय् मखु, भक्ति धयागु सदाबहार जुइमाः। चाहे न्ह्याक्व दुःख वयेमा, सुख वयेमा, न्ह्याक्व कष्ट वयेमा, न्ह्याक्व दुःख भोगे जुइमा। अय्‌जूगुलिं थौं सुदेव ब्राह्मणं प्रार्थना यानादिल, भगवानं वय्‌कःयात जिं कन्हय्‌या प्रसंगय् छन्त सन्तान बिये धकाः धयादीगु प्रसंग दु। अय्‌जूगुलिं कन्हय्‌या प्रसंगय् जक सुदेव ब्राह्मणं सन्तान प्राप्त याइ प्रसंग दु। झासँ झी राधाकृष्ण भाइया चाहिँ नि वय्‌कः वडा अध्यक्ष, वय्‌कः चाहिँ नि नगर प्रवक्ता, झी नेवाः परिवार ला वय्‌कः, वय्‌कःया मुखारविन्दखं छपु भजनया आनन्द कयादिसँ।